करथस यार? Sorry, sorry. Sorry के बच्चा। अरे यार हसमुख। हाँ? ये अतका अकन टूरी मन के बीच में लता ला कइसे खोजबो यार? ये सब काम बर मैं हंव ना भाई। अरे कम से कम इही बहाना अप्सरा मन के जायजा घलो हो जाही। ते भुला जबे कोन डहर हस, ए मन सब भूलन हरे, एकर ले दूरिहा रबे, जाने? हाँ। लेकिन भाई, का मस्त माहौल हे। अतका सेंट तो काकरो फुलवारी म नइ रहय। का मस्त सेंट लगाथे भाई, शहरी टूरी मन ह। अरे, एमन सेंट नइ लगाय, सेंट में बुड़ के आथे। बॉडी स्प्रे, ड्यू, का का लगाथे। भाई, लता। लता? हाँ? मैं आत हों ना। हाँ भैया। कइसे बहिनी, ते मोर से बिना मिले आगे? फूफू इहाँ गे रहेंव, पता चलिस कि ते निकल गे। तोर से मिलेच बर मैं इहाँ कॉलेज आए हूँ। ये ले, ये पैसा ल पकड़, खर्चा बर। अतका पैसा ला का करूँ भैया? इहाँ पढ़े लिखे बर आ हों, कोनो सामान खरीदे बर थोड़ी ना हों। एला रख अउ माँ ला दे देते। अरे पगली, ये शहर के पढ़ाई लिखाई में ना पैसा बहुत जरूरी हे। ये शहरी टूरी मन टेस्ट मारही, त का मोर बहिनी जुच्छा उदास बइठे रही? एला रख ले। ठीक हे भैया, अउ कोनो चीज के जरूरत पड़ही त फोन करके बता देहूँ। तोर फोन करते ही मैं आ जाहूँ। हव, तैं जा, अपन बॉक्सिंग के तैयारी म ध्यान लगाबे। अरे, कइसे बात करथस पगली? बॉक्सिंग तो मोर जिंदगी के मकसद हे। अच्छा ठीक, मैं घर जात हूँ, हैं? ठीक। अउ पढ़ाई लिखाई में ध्यान देबे ना? बाय भैया। ए हसमुख, हसमुख। हाँ, हाँ, हाँ। चल। का भैया? अरे एक झन टूरी ह मोला देख के स्माइल फेंकत रहिस हे। अच्छा। का मस्त माहौल रहिस हे। सब ला गुड़ गोबर कर दे। चल बैठ। ये फंस गे। अरे हितवा बर मितवा अउ बैरी बर टेड़गा, सिधवा बर सिधवा अउ नइते डोमी करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा। मैं राजा छत्तीसगढ़िया।